रिस्पॉन्स तो बढ़िया मिलत हे, जी। ठीक है, सीजन 2 भी आने वाला है। जी। विरोध तो नहीं होए मूवी के कि सपोर्ट मिले ज्यादातर? कोई कोई विरोध करने वाला भी है। जैसे कि? जैसे कि वीडियो डलाए ओमन में कमेंट्स भी आ जाथे। खैर, कमेंट्स की अलग बात है, मैं राजनीतिक दबाव के बात करत हूँ। राजनीतिक दबाव कोई कोई जगह बाहरी से सुनाई आथे और धमकी भी आथे। हाँ, धमकी आए है, हाँ, मैं सुने हूँ कि धमकी आए। धमकी आए। का विषय वो है? और वो बोले जाथे कि तुमन ऐसे कैसे दिखा देव, ये सरकार ऐसे होइस, वैसे होइस। तो ओकरे ही सरकार के मन फोन करे रिहिस का? नहीं, सरकार के भी नो हरे, अपन फिल्म लाइन से जुड़े मन के फोन आथे कि देखो तुमन कहानी ला ऐसे बना हो, मोर कहानी है, तुमन ह एला बना दे हाबो। अगर थोड़ा भी ऐसे होइस तो तुम्हार पिक्चर ला हमन डिलीट करवा देबो, तुम्हार यूट्यूब चैनल के का करवा देबो, अरे। स्ट्राइक मरवा देबो। तो फिर हमरो मन के जवाब रहिस कि अगर 1% भी अगर ऐसे कुछ रही, तो फिर मानहानि के दावा आप मन दो जी। और सेकंड चीज, एक झन के और आथे, डायरेक्टर के पास कॉल जाथे या मैसेज जाथे कि सर, ये तो मेरा कहानी था, आप इसको कॉपी कर दिए। तो एक झन के हो सकथे, दो झन के हो सकथे, तीन झन के हो सकथे, का पूरा छत्तीसगढ़ के मन ही कहानी धर के बैठे हे? और मैं तो कहती दिखाना चाहिए ना भैया, अगर ओकर कहानी रिहिस होही तो हमें दिखाना चाहिए। और हाँ। दूसरी बात, अगर ये कहानी हा हे तो ये काकरो पर्सनल कहानी नो है, ये तो हमर छत्तीसगढ़ के कहानी है। सही बात और आज तो दंडकारण्य है, आज तो हमर बस्तर है। अभी 3-4 साल पहली जब हसदेव कटत रहिस, तब कहाँ गे रहिस एमन हा? हसदेव के बाद अब दंडकारण्य है, तो वो बीच में कहानी लान देना रहिस। मतलब कोनो माध्यम से हो मूवी डिलीट करवाना है, डिलीट करवाना है। डराना है कि मूवी डिलीट कर दे, सरकार जी। के बेइज्जती मत हो, जी। ये तरीका रिहिस होही। हाँ। हो सकथे सरकार ही हा ओमन ला बोले हे। हाँ, वही कहत रहे हूँ मैं, हाँ। का डर है मतलब? अतना डर है ओमन ला, लेकिन हमन तो डरन नहीं, काबर कि हम तो प्रकृति प्रेमी हन, हमर अच्छा, ठीक, अच्छा जुड़े हो। मैं एक सवाल और पूछ लेता हूँ, कॉकरोच जनता पार्टी के बारे में सुने हो? हाँ, सुने हो, अभी बहुत चलत हे। अभी ये भी सुने हो कि एक्स अकाउंट ओकर डिलीट हो गए है। अच्छा। हाँ, तो आप जो बिंदास बहू रानी में डाले हो, काबर चैनल अत्ते कभी बड़े नहीं है। नहीं। जब एमन हा कुछ भी कर सकथे, ये दिखत है। अब कॉकरोच जनता पार्टी भारत देश में नहीं दिख पात, भारत सरकार हटा दे। तो आप मन ला डर है कि नहीं, बिंदास बहू रानी में कोई एक्शन तो नहीं लिए हुआ? नहीं, डर तो नहीं है, काबर कि वो केवल चैनल ला डिलीट कर सकथे। हमर जो हम सामने लोग मन ला जागरूक करत हन, या हमर सोच, या हमर स्क्रिप्ट, या हमर काम, एला डिलीट नहीं कर सके। तो हम ओकर लिए डरत नहीं हन बिल्कुल भी। ओला डिलीट कर दी तो हम आगे वो बना लेबो। हिम्मत नहीं हारना है, मतलब बस्तर की आवाज ला उठाना है। बस्तर की आवाज उठाना है, अपन प्रकृति ला बचाना है।